तांको जागारे बसी कृष्ण ध्यान कले ताहा जानी पूर्णमासी दर्शनटी देले हस हस होई पचारिले भगवती काहींकि स्मरिल मते अछि कि विपत्ति आए अंटारू काढ़ी कन्हई ताटक देखेई आहे कहिले काहार एहा जना पड़ू नाही दया करी कही देले चिंता दूर हेबो जाहार ताटक ताकू ए आखि देखिबो कन्हईर मन भाव जानी हे पूर्णमासी कहिले बखाणी हे पूर्णमासी कहिले बखाणी हे पूर्णमासी कहिले बखाणी हे पूर्णमासी कहिले